कुल पितृको नाममा दीप जलाऊ, जय होस् टिभी चलाऊ। विभिन्न समस्याको समाधानको लागि एक मात्र टिभी, जय होस् टिभी, जय होस् टिभी, जय होस् टिभी। तपाईको टोल बस्ती विभिन्न रोगले हैरान हुनुहुन्छ? अब ढुक्क हुनुहोस्, तपाईको समस्याको समाधान हामी गर्नेछौँ। काम्ने, छोप्ने, ढल्ने, बिगार सम्बन्धी उपचार गर्नु परेमा, जान रक्सी जस्ता कुलतबाट छुटकारा पाउनु परेमा, सुगर र पुराना ग्यास्ट्रिक सम्बन्धी उपचार गर्नु परेमा, कुलदेवता र पितृदेवताको उद्धार गर्नु परेमा हामीलाई सम्झनुहोस्। सम्पर्क नम्बर 98 44 21 24 35, 98 44 21 24 35। स्थान सुकेधारा सिर्जना चोक काठमाडौँ। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरु चरणकमलेभ्यो नमः, श्री महाकाली देव्यै नमः, समस्त शक्तिपीठाय नमः। आदरणीय सज्जन भक्तवृन्द, नेपाली दाजुभाइ तथा दिदीबहिनी, मातापिता सम्पूर्णमा मेरो नम्र निवेदन छ, वैदिक सनातन धर्म संस्कृति जोगाउनु नै तपाईँ हाम्रो सम्पूर्ण नेपालीको कर्तव्य हो। वैदिक सनातन धर्म हाम्रो नेपालमा प्रमुख धर्म हो, कुनै विश्वमा पनि यो धर्म छैन। यही वैदिक सनातन धर्म वेदबाट समस्त पुराणहरू तयार भएको छ, वेदव्यासबाट। त्यसमा पनि साक्षात् भगवान अविनाशी निरञ्जन निराकार गोलोकवासी कृष्णले आफ्नै मुखार वृन्दबाट अर्जुनलाई सुनाउनु भएको भगवत गीता, यो गीता नै सर्वोपरि विश्व ब्रह्माण्डको सृष्टिदेखि लिएर प्रलय अन्त्यसम्मका कुराहरू यसभित्र समेटिएका छन्। त्यति मात्र होइन, धर्म, अर्थ, काम, मोक्ष सम्पूर्ण कुरालाई दर्शन दिएर सबलाई सिकाउनेवाला एउटा यो अमृत समानको, एउटा बुटी समानको, औषधि समानको यो भगवत गीता भगवानको मुखार बिन्दबाट यो कलियुगका मनुष्यहरूलाई यो गीता पढेर, गीतालाई सुनेर सद्गति प्राप्त गरून्, समय बिताउन् र अन्त्यमा भगवानको धाममा जान सकुन्, सुख पाउन् भन्ने हेतुले भगवान कृष्णले अर्जुनलाई महाभारतको युद्धमा 18 दिनसम्म यो सुनाउनु भएको यो 18 अध्याय भगवत गीता जसले सुन्दछ भने पितृहरू सन्तुष्ट हुन्छन्, कुलदेवताहरू पनि खुसी हुन्छन्। सुन्नेवालाहरू जो जति छन् सबैलाई धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारै पुरुषार्थ प्राप्त हुनेवाला यो भगवत गीता म पण्डित देवनारायण अर्यालले बेला बेलामा धर्मशास्त्रको वैदिक सात्विक महत्त्वपूर्ण कुराहरू विस्तार गर्दै आएको छु र यहाँहरूले सुनेर मनन गर्नुहोला। यो जय होस् युट्युबलाई खोलेर, युट्युब हेरेर, टिभी, मोबाइल सबैमा आउँछ, यसलाई यहाँहरूले ध्यानपूर्वक हेर्नुहोला। विविध कुराहरूको प्रसङ्ग यहाँ प्रस्तुत भइरहेको छ र आज चाहिँ यो भगवत गीता पहिलो अध्यायबाट संस्कृत पाठ पारायण यहाँहरू सम्पूर्णलाई सुनाउन म गइरहेको छु। सम्पूर्णले सुनेर मनन गरिदिनु भयो भने सुन्नु नै हो, घरमै आफूले ब्राह्मण पण्डितलाई राखेर सुने पनि सुन्नै हो, आफूले पढेर पनि आफैले मुखले पढ्दैछ, कानले सुन्दैछ गर्ने हो, सुन्ने नै हो। र यो सुन्नको निमित्त यहाँहरूले ध्यानपूर्वक दिएर प्रत्येक दिन बिहान यो भगवत गीता सुन्नुभयो भने तपाईहरूलाई रोग, व्याध, कष्ट, भूत, प्रेत, पिशाच, डाकिनी, बेताल, वीर, मसान केही लाग्ने छैन। जसले भगवत गीता सुन्दछ भने कुनै कुरा पनि लाग्ने छैन र ग्रहहरू पनि नराम्रा ग्रहहरू छन् भने पनि तिनले
अलिअलि मात्रै दुःख दिन्छन्, धेरै दुःख दिन सक्दैनन्। त्यस्तो प्रकारको यो भगवानको वाणी भगवत गीता ध्यानपूर्वक सुन्नुहोला भनी म प्रस्तुत गर्न गइरहेको छु। धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सव मामका पाण्डवाश्चैव किम कुर्वत सञ्जय। सञ्जय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्य उपसंगम्य राजा वचनम् अब्रवीत्। पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्यं महतीं चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता। अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युधानो विराटश्च द्रुपदश्च महारथ। धृष्टकेतु चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तीभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः। युधामन्युश्च विक्रान्त उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथ। अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध दिव्योत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते। भवान् भीमश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदस्तितस्तथैव च। अन्ये च बहवः शूरा मदर्थे ते च जीविता नाना शस्त्रप्रहरण सर्वे युद्धविशारदा। अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं तिब्दमे तेषां बलं भीमाभिरक्षितम्। अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि। तस्य सञ्जनयन् हर्ष कुरुवृद्ध पितामह सिंहनादं विनद्योच्चैः शङ्खं दध्मौ प्रतापवान्। तत शङ्खाश्च भैर्यश्च पणबानक गोमुखा सहसैवाभ्यन्यन्त सशब्द तुमुलोऽभवत्। ततः श्वेतैर्हयैर्युक्ते महती स्यन्दने स्थितौ माधव पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदद्मधु। पाञ्चजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दध्मौ महाशङ्खं भीमकर्मावृकोदर। अनंत विजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिर नकुल सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यपश्च परमेश्वास शिखण्डी च महारथ। धृष्टद्युम्नो विराटश्च सात्वकी च पराजितः द्रुपदो द्रौपदेयश्च सर्वश पृथिवीपते। सौभद्रश्च महाबाहु शङ्खान् दग्ध्मो पृथक् पृथक् सघोषो धृतराष्ट्राणां हृदयानि व्यधारयत्। नभश्च पृथिवी चैव तुमुलो वेणुनादयन्। अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धातराष्ट्रान् कपिध्वज प्रवृते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डव ऋषिकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते। अर्जुन उवाच सेनयोरुभयो मध्ये रथं स्थापयाम्यच्युत यावदेतान् निरीक्षेऽहं यद्धुकामान् अवस्थितान्। कैर्मया सह योद्धव्यस्मस्मिन् रणसमुद्यमे योष्यन्मानावन्न व्यक्षेऽहं ययतेऽत्र समागता धातराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षवः। सञ्जय उवाच एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमं भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्। उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरुन्निति। तत्रापश्यत् स्थितान् पार्थ पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखीं तथा स्वसुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेय सर्वान् बन्धून् अवस्थितान् कृपया परयाविष्टो विषिदन्निदमब्रवीत्। अर्जुन उवाच दृष्ट्वे मम स्वजनं कृष्णं योतसोऽसमुपस्थितं सिदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति। वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं संस्रते हस्तात् त्वच्चैकीव परिदह्यते। न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयो न पश्यामि हृत्वा शोधनमाहवे। न काङ्क्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा। येषामर्थे काङ्क्षितं नो राज्यं भोगा सुखानि च त इमे वस्थिता युद्धे प्राणं त्यक्त्वा धनानि च। आचार्य पितरः पुत्रा तथैव च पितामहा मातुला श्वशुरा पौत्रा श्याला सम्बन्धिनस्तथा। यथा न हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराजस्य हेतो किं नु मही कृते निहत्य धातराष्ट्रान्न का प्रीति स्याज्जनार्दनः। पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैता न ततायिन
तस्मान्नाहं वयं हन्तुं धातराष्ट्रान् स्वबान्धवान् शोधनं हि कथं हृत्वा सुखी न स्याम माधव यद्यपेते न पश्यन्ति लोभोपहत चेतस कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकं कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिः जनार्दन कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातना धर्मे नष्टे कुले कुलं कृष्णम् अधर्मोऽभिभवत्युत अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः त्रिषु दुष्प्रासु वार्ष्णेय जायते वर्णशङ्कर शङ्करो नरकायैव कुलज्ञानां कुलस्य च पतन्ति पितरो हेषां लुतपिण्डोदकक्रिय दोषैरेतै कुलज्ञानां वर्णशङ्करकारकै उत्साद्यन्ते जातिधर्म कुलधर्माश्च शाश्वता उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुमः अहो बत महत्पापं कर्तुव्यवसिता वयं यद्राज्य सुखलोभेन हन्तुं शोधनमद्यता यदि माम प्रतीकारम शस्त्रम शस्त्रबाणय धातराष्ट्रारणे हन्योस्तन्मे क्षेमतरं भवेत् संजय उवाच यमोतार्जुन संख्ये रथोपस्थौपाविशत् विसृज सशरं चापम शोक संविघ्नमानसः ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमोऽध्याय। यो गीताको पहिलो अध्यायमा अर्जुनले भगवान कृष्णसँग म कसैलाई पनि मार्दिन, सम्पूर्ण मेरा नाता आफ्नै दाजुभाइ बन्धु पिता रहेछन्, म मार्दिन भनिसकेपछि शोकमा डुब्नु भइसकेपछि त्यति कुरा सञ्जयले धृतराष्ट्रलाई बताउनु भएको पहिलो अध्याय पाठ सुन्नुभयो। अब दोस्रो अध्यायमा सञ्जय फेरि धृतराष्ट्रलाई भन्छन् तम तथा कृपया विष्ट मसुपूर्णा कुले क्षणं विषिदन्तमिदं वाक्यम् उवाच मधुसूदन श्रीभगवान् उवाच कुतस्त्वा कस्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्य दुष्टम स्वर्गम् अकृतिकरम् अर्जुन क्लैब्यं मास्म गम पार्थ नैतत्त्वयुपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तपः अर्जुन उवाच कथं भीष्महं संख्ये द्रोणं च मधुसूदन ईशुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिसूदन गुरुन् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भवितुं भक्ष्यमपि अलोके हत्वार्थकामस्तु गुरुर्निहैव भुञ्जीय भोगान् रुधिर प्रदिग्धान् न चैतद्विद्यम करतन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयु यनेव हृत्वा न दिजीविषाम स्थिता प्रमुखे धातराष्ट्रा कार्पण्यदोषोपहतस्वभाव पृच्छामि त्वं धर्मसमूढचेता यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यते हम साधिमां त्वां प्रपन्नं न हि प्रपश्यामि ममापनुद्याद् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमा वसपत्नं वृद्धं राज्यं सुराणाम् अपि चाधिपत्यं संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेश परन्तप यस्य गोयति गोविन्द मुक्ता तृणी बभूवः तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषिदन्तमिदं वच श्रीभगवान् उवाच अशोच्यान्नोशोचस्त्वं प्रज्ञाबादां च भाषस्ये गतासु न गतासुंस नानुशोचन्ति पण्डिता न ते बाहं जातु नाशं न त्वं नेमि जनाधिप न चैव न भविष्याम सर्वे वयमतः परं देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति मात्रा परशास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमा पायिनो नित्यस्तां स्थितिक्षस्व भारतः यं हि न व्यथयन्ते ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते नासतो विद्यते भावो न भावो विद्यते सत उभयोरपि दृष्टोऽन्तस्तोनयोस्तत्त्वदर्शिभिः अविनाशी तु तद्विद्भिः येन शरमिदं ततम् विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति अन्तबन्त इमे देहा नित्यस्योता शरीरिण
अनासीनो प्रमेयस्य तस्मात् युद्धस्य भारतः ययनं व्यन्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते न जायते म्रियन्ते वा कदाचित् नायं भूत्वा भविता वा न भूय अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे वेदा विनाशिनं नित्यं येन मजमव्ययम् कथं स पुरुष पार्थ कं घातयन्ति हन्तिकं वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णानि नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नन्यानि संयाति नवानि देहि नैनं छिन्दति शस्त्राणि नैनं दहति पावक न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः अच्छेद्यो यमदाह्यो यमक्लेद्यो स्वस्य एव च नित्यं सर्वगतस्थाणुर् अचलोऽयं सनातन अव्यक्तो यमचिन्त्यो यमविकार्यो यमोच्यते तस्माद्देवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि जातस्य हि ध्रुवोर्मृत्युः ध्रुवं जन्ममृतस्य च तस्मात् परिहार्थेऽर्थे न त्वं शोचितुमर्हसि अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्त निधनान्येव तत्र का परिदेवता आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेन आश्चर्यवद् वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्यनं वेद न चैव कश्चित् देहि नित्यमबध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्भि युद्धान् श्रेयोऽन्य क्षत्रियस्य न विद्यते यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् अथ चेत्यमिमं धर्म संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्म कृतिं च हित्वा पापमवाप्स्यसि अकृते चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्यथां सम्भावितस्य चाकृति श्रीमरणादतिरिच्यते भयाद्रणादुपरतं मश्यन्ते त्वं महारथा येषां च त्वं बहुमतो भूत्वा यशसि लाघवम् अवाच्य बाधां च बहुन्नोदिष्यन्ति तवाहिता निन्दन्तस्तव सामर्थ्य ततो दुःखतरं नु किं हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महिं तस्माद्दुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि यशा ते भीता सांख्ये बुद्धियोगे मां शृणु बुद्ध्या युतो यया पार्थ कर्मबन्धं प्रहस्यसि नेहाभिक्रमणा स्वस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात् व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नन्दन बहुशाखायनन्ताः च बुद्ध्यो व्यवसायिनां यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरता पार्थ नान्यदस्तीति वादिन कामात् मानस्वर्गपरा जन्म कर्मफलप्रदां क्रिया विशेष बहुलं भोगैश्वर्यगतिं प्रति भोगैश्वर्यप्रसन्तानां तया पहृतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धि समाधौ न विधीयते त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान् यावानर्थ उदपाने सर्वतः सम्प्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानत कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फलहेतुर्भूर्मा ते सङ्गोऽस्तु कर्मणि योगस्थ कुरु कर्माणि सङ्गं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्या सिद्ध्यो यमो समो भूत्वा समत्वं योग उच्यते दूरेण हेवरं कर्म बुद्धियोगा धनञ्जय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतवः बुद्धियुतो जहातिह उभेषु कृतदुष्कृते
तस्माद् योगाय युज्यस्व योगकर्मसु कौशलम् कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिण जन्मबन्ध विनिर्मुक्त्वा पदं गच्छन्त्यनामयम् यदा ते मोहकलिलं बुद्धिर्वेत्ति तरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावतला बुद्धिस्तदा योगम् अवाप्स्यसि। अर्जुन उवाच हितप्रज्ञका भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधि किं प्रभासेत किमासीत व्रजेत किं। श्रीभगवान् उवाच प्रजाते यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्तदोच्यते दुःखेषु नोद्विग्नमना सुखेषु विगतस्पृह वीतराग भय क्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते यः सर्वत्रानभिस्नेहस् तत्तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठितः यदा संहरते चायं कुर्मङ्गानि सर्वश इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता विषयापि निवर्तन्ते निराहारस्य देहिन रसवर्जरसोप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते एततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इन्द्रियाणि प्रमाथिनि हरन्ति प्रसभं मनः तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत् मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता ध्यायतो विषयान् पुंसं संगस्ते सुपजायते संगात् संजायते काम कामात् क्रोधो न भिजायते क्रोधात् भवति सम्मोह सम्मोहात् स्मृति विभ्रम स्मृति भ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति रागद्वेष वियुतस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्नचेतसो ह्यासु बुद्धिस्पर्यवतिष्ठते नास्ति बुद्धिरयुतस्य न चायुतस्य भावनः न चाभावयतः शान्ति न शान्तस्य कुतः सुखम् इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवाम्बसि तस्माद्देश्य महाबाहो निगृहीतानि सर्वश इंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता या निशास्रभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुने अपूर्यमाणमचल प्रतिष्ठं समुद्रमाप प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामी विहाय कामान्य सर्वान् पुमां चरति निःस्पृह निर्ममो निरहंकार सशान्तिः मधिगच्छति एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नयनं प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमिच्छति। आदरणीय सज्जन, यो भागवत गीता द्वितीय अध्याय ब्रह्म विद्या उपनिषद योग शास्त्र को विषयमा सांख्यको पनि केही दर्शन दिँदै भगवान कृष्णले अर्जुनलाई भन्नुभएको जुन कुरा सकिएको छ। अब तृतीय अध्यायमा यहाँहरूले ध्यानपूर्वक सुन्नुभयो भने यो भागवत गीताको जुन फल हो, फल भनेको धर्म अर्थ काम मोक्ष, बिहान बिहान यहाँहरूले सुन्दै गर्नुहोला। र यो भागवत गीताको तृतीय अध्यायबाट फेरि म तपाईहरुलाई सुनाउन गइरहेको छु। अर्जुन उवाच जयसे चेत् कर्मणस्ते मत्ता बुद्धि जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसि मे तदेकं वद निश्चिन्त्य येन श्रेयो हमाप्नुयात्। अर्जुनले भनेपछि भगवान कृष्ण लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञान योगेन सांख्यानां कर्म योगेन योगिनां न कर्मणा मनारम्भा नष्कर्म पुरुषो शृण्वते न च संन्यासनादेव सिद्धिं समधिगच्छति नै कश्चित् क्षणमपि जातो तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते हे वश कर्म सर्व प्रकृतिजैर्गुणैः कर्मेन्द्रियाणि संयम्य यास्ते मनसा स्मरन्
इन्द्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः उच्यते। यस्तेन्द्रियाणि मनस नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रिये कर्मयोग म सौतस्य विशिष्यते। नियतं कुरु कर्म त्वं कर्मज्यायो ह्यकर्मण शरीरायात्रापि च न तेन प्रसिद्धेद कर्मणः यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थ कर्म कौन्तेय मुक्तसङ्गसमाचर। सह यज्ञ प्रजा सृष्ट्वा पुरोवाचा प्रजापति अनेन प्रसविष्यध्वमेषवोत्तिष्ठकामधुक् देवान् भावत यतान्येन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्त श्रेय परमवाप्स्यथः। इष्टान् भोगान् हि वो देवा दास्यन्ते यज्ञभावित तैर्दत्ता न प्रदायैभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सः। यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यते सर्वकिल्बिषैः भुच्यते ते स्तोघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्। अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्याद् अन्नसम्भव यज्ञाद् भवन्ति पर्जन्यो यज्ञकर्मसमुद्भव। कर्मब्रह्मोद्भवं विद्भि ब्रह्माक्षरसमुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्। एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति हये अघायुरिन्द्रिया रामो मोघं पार्थ सजीवति। यस्त्वात्मरतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च सन्तुष्टस्तस्य कार्येन विद्यते। नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेन्यः कश्चन न तस्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः। तस्माद् सततं कार्यं कर्म समाचर असौतो ह्याचरण कर्म परमाप्नोति पुरुषः। कर्मणैव हि संसिद्धि महतिता जनकादय लोकसंग्रहमेवापि सम्पश्यन् कर्तुमर्हसि। यद्यदाचरति श्रेष्ठ तदेवोत्तरो जन स यत् प्रमाणं कुरुते लोकस्य तदनुवर्तते। लमे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किञ्चनः नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि। यदि ह्यहं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रित मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः। उस्सिदेयुरिमे लोका न कुर्या कर्म चेदहं संकर्षच कर्ता स्याम् उपहन्यामिमां प्रजा। सौता कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद् विद्वां तथा सौतः चेकेर्षुः लोकसंग्रहं। न बुद्धिभेदं जनयेद ज्ञानं कर्मसंगिनां जो स यत् सर्वकर्माणि विद्वान् युत समाचरन्। प्रकृते क्रियमाणानि गुणै कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ता मिति मन्यते। तत्त्ववितु महाबाहो गुणकर्म विभागयो गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न संजते। प्रकृतिर्गुणसम्मूढा संजन्ते गुणकर्मसु तान कृष्णविदो मंदान् कृष्ण भिन्न विचालयतः। मयि सर्वाणि कर्माणि सन्न्यस्याध्यात्मचेतसा निराशी निर्ममो भूत्वा युद्धस्यो विगतज्वरः। ये मे मतमिदं नित्यम् अनुतिष्ठन्ति मानवः श्रद्धावन्तो न सूयन्तो मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः। ये ते दत्तव्यभूसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम् सर्वज्ञान विमूढां स्तान् विद्वि नष्टा न चेतसः। सदृशं चेष्टते स्वस्य प्रकृतिर्ज्ञानवान् अपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति। इन्द्रियान्द्रिय स्यार्थे रागद्वेष व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत् तौ ह्यस्य परिपन्थिनौ। श्रेयान् शोभधर्मोऽपि गुण परधर्मा स्वनुष्ठितां स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावहः। अर्जुनोवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वाष्णेय बलाद् दीवनियोजितः। श्री भगवानुवाच काम एष क्रोध एष रजोगुणसमुद्भव मासनो महापाप्मा विद्वेन मिह वैरिणं। धूमेनाव्रियते बह्निर्यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्वस्तथा तेनेदमावृतम्। आवृतं ज्ञातमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणः कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेण नलेन च। इन्द्रियाणि मनोबुद्धिरस्याधिष्ठानमुच्यते
यत्र विमोहयत तिष्ठेश ज्ञानमहावृत्य देहितं तस्मात् तोमिन्द्रियाण्यादौ नियम्य भर्तर्षभ पापमानं प्रदहीहेनं ज्ञानविज्ञाननाशनम् इंद्रियाणि पराण्याहुरिन्द्रियेभ्यः परं मनसस्तु परा बुद्धि यो बुद्धे परतस्तु सः एवं बुद्धे परम बुद्ध्या संस्तभ्यात्मानमात्मना जय शत्रु महाबाहो कामरूपम दुरासदम। तस्सदिति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योगशास्त्रं श्रीकृष्ण अर्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोध्यायः। भगवान कृष्णले अर्जुनलाई कर्मका योग शास्त्रहरू सुनाउँदै हुनुहुन्छ। इमं विवस्वते योगम प्रोक्तवान् अहमव्ययं विवस्वान् मन व्यप्राह मनो इच्छा कवे ब्रवीत् एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षयो विदु सकाले नेह महता योगो नष्ट परन्तप सैवायं मया तेद्य योग प्रोक्त पुरातन भौतोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतदुत्तमम्। अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वत कथमेतद्विजानीयां तो मादौ प्रोक्तवानिति। श्री भगवान् उवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप अजोपि सन्न व्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामदिष्टाय सम्भवाम्यात्मरामाया हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत सव्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। जन्म करवतमे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुनः। वित्तराग भय क्रोध मन्मया मामुपाश्रया श्रिता बहवो ज्ञान तपसा पोता मद्भावमागता ये यथा मां प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्यहं मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः काक्ष्यन्त कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवता क्षिप्रं हि मानुषे लोके शीघ्र भवति कर्मजा चातुर्वर्णमया सृष्टं गुणकर्म विभागश तस्य कर्म कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययं न मां कर्माणि लिप्यन्ति न मे कर्मफले स्पृहा इमे इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न बध्यते एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वतरं कृतं किं कर्म किम कर्मेति कवयोप्यत्र मोहिता तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात् कर्मणो ह्येपि गोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मण अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गति कर्मण्य कर्मय पश्येद् अकर्मणि च कर्मयः सबुद्धिर्मान् मनुष्येषु सयुत कृष्ण कर्म कृतः यस्य सर्वे समारंभा काम संकल्प वर्जिता ज्ञानाग्नि दग्ध कर्माणां तमाहो पंडितं बुधा त्यक्त्वा कर्मफलासंगं नित्यतृप्तो निराश्रय कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित् करोति सः निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त सर्वपरिग्रह शरीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम् यदृच्छालाभ संतुष्टो द्वन्द्वातीतो विमत्सरः समसिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यसे ते गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः नियज्ञायाचरत कर्म समग्रं प्रविलीयते ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना दमेवा परे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माग्ना परे यज्ञं यज्ञे नैवोपजुह्वति श्रोत्रादीनीन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति शब्दादीनि विषयानन्य इन्द्रियाग्निषु जुह्वति सर्वाणि इन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयो गाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते द्रव्ययज्ञस्तपोयज्ञ योगयज्ञ तथा परे स्वाध्याय ज्ञानयज्ञश्च यतय संसितव्रता अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायाम परायणा
अपरे नियताहारा प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वे ते यज्ञविद्यो यज्ञक्ष पितकल्मषाः यज्ञशिष्टा मृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनं नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतो अन्य कुरु सत्तम एवं बहुविधा यज्ञ वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान विद्वितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे श्रेयान् द्रव्यमया यज्ञात् ज्ञान यज्ञ परम तप सर्वकर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते तद्विधि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानी नस्तत्त्वदर्शिनः यज्ञात्वा न पुनर्मोहमेवं यास्यसि पाण्डव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तम सर्वज्ञानप्लवेनैव वृजिनं सन्तरिष्यसि यथैधांसि समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुते अर्जुनः ज्ञानानि कर्माणि भस्मसात् कुरुते तथा न हि ज्ञानेन सदृशं पवित्रं विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध काले नात्मनि विन्दति श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परं संयतेन्द्रिय ज्ञानं लब्ध्वा परां शान्ति गच्छति यज्ञश्च श्रद्धानाश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः योगसन्न्यस्तकर्माणां ज्ञानसंच्छिन्न संशयम् आत्मवन्तं न कर्माणि निमग्नन्ति धनञ्जय तस्माद् ज्ञानसम्भूतं बृहत्तं ज्ञानसिनात्मनः छित्त्वैनं संशयं योगमातिष्ठोत्तिष्ठ भारतः। आदरणीय सज्जन भक्तबिन सम्पूर्ण भक्तहरुमा निवेदन गर्छु यो भागवत गीता जति सुन्न सक्नुहुन्छ बिहान यहाँहरुको देह पवित्र हुन्छ मन शुद्ध हुन्छ र पापहरू पनि प्रक्षालन हुन्छन् डराउँछन् र सत्कर्ममा मन लागेर सत्कर्म गरेर भगवानको भक्ति गर्ने दृढ भक्ति बढेर आउँछ। बिहान बिहान जसले सुन्दछ भने अवश्य पनि यो फल प्राप्त हुन्छ। भगवान कृष्णको वाणी हो यो, साक्षात भगवान परमात्मा द्वापरको अन्त्यमा स्वयं आएर यो गीता रचना गरिदिनु भएको हामीहरूकै लागि हो। यो घोर कलियुगका मनुष्यहरूले गीता पाठ गरेर जसले यो गीता भनेको भगवानको वाणी जसले गाउँदछ सुन्दछ मात्रै भने पनि गीता तर्दछ रे, संसारबाट तरेर मुक्त हुन्छ। अब 5औं अध्याय पनि यहाँहरूले सम्पूर्ण मातापिता दाजुभाइहरूले सुन्नुहोस्, किनभने तपाईँ हामी सबै काममा व्यस्त हुन्छौँ, सुन्न पनि हामी भ्याउँदैनौँ अथवा लगाउन भ्याउँदैनौँ। तर एकछिन मात्रै भने पनि बिहान बिहान यो सुनिदिनु भयो। प्रत्येक दिन भने जय होस् युट्युब च्यानल खोलेर हेरेर सुन्ने बानी गर्नुभयो भने तपाईहरूले आफ्नै घरमा लगाएर सुनेको फल प्राप्त हुनेछ तपाईहरूलाई। र अब यो 5औं अध्याय पनि सुन्नुहोस्। सन्न्यासम कर्मणां कृष्ण पुनर्योगम च संससि यत्रेय यतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्। अर्जुनले भगवान कृष्णलाई हे भगवान भनेर सोध्दै हुनुहुन्छ। अब भगवान भन्नुहुन्छ अर्जुनलाई, सन्न्यास कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्म सन्न्यासात् कर्मयोगो विशेष्यते। ज्ञेयः नित्य सन्न्यासी यो न दृष्टि न काङ्क्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहु सुखं बन्धात् प्रमुच्यते। सांख्ययोगो पृथग्वाला प्रवदन्ति न पण्डिता एकमप्यास्थित सम्यगो भयोर्विन्दते फलम्। यद् सांख्ये प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते एकं सांख्यं च योगं च य पश्यति स पश्यति। सन्न्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तो मयोगतः योगयुतो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति। योगयुतो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रिय सर्वभूतात्मा भूतात्मा कुर्वन्नपि च नपि न लिप्यते। नैव किञ्चित् करोमीति युतो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् पृशन् जिघ्नन् स्नास्नन् गच्छन् स्वपन् स्वरन् श्वसन् स्वपन् श्वसन्।
पश्यन् शृण्वन् प्रसन् जिघ्नन् प्रश्नन् गच्छन् स्वपश्वसन् प्रलपन् विसृजन् गृणन् निष्मिषन् निमिषन्नपि इन्द्रियाणि इन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयत् ब्रह्मण्याध्याय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वात्मशुद्धये युक्तकर्मफलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकम् अयुत कामकारेण फले शक्तो विनिबध्यते सर्वकर्माणि मनसा सन्न्यस्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देहि नैव कुर्वन्न कारयन् न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभु न कर्म फल संयोगं स्वभावस्तु प्रवर्तते नादते कश्चित् पापं न चैव सुकृतं विभो अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः ज्ञानेन तु तदज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवत् ज्ञानं प्रकाशयति तत्परं तद्बुद्ध्या यस्तदात्मानस् तिष्ठान्नस्तत्परायण गच्छन्त्यनुपरावृत्तिः ज्ञाननिर्धूतकल्मषः विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी सुनिचैव स्वपाके च पंडिता समदर्शिन यैव तैर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थिता न प्रहिष्यन्ति प्रियं प्राप्य नोद्विद प्राप्य च प्रियं स्थिर बुद्धिरस मूढो ब्रह्मविद् ब्रह्मणि स्थितः बाह्यपर्शे सुशक्तात्मा विन्द्यात्यात्मनि यत् सुखं सब्रह्म योगयोतात्मा सुखमक्षमश्नुते यही संपर्षदा भोगा दुख यो नय एव ते आद्यन्तवन्त कौन्तेय न तेषु रमते बुधा शक्नोति हैवय सोढुं प्राक्शरीर विमोक्षणात् काम क्रोध भवं वेगं सयुत ससुखी नरः योऽन्त सुखोऽन्तरारामस्तथान्तर ज्योतिरेवय सयोगी ब्रह्मनिर्वाणं ब्रह्मभूतोऽधिगच्छति लभन्ते ब्रह्मनिर्वाणं ऋषय क्षीणकल्मषः छिन्नद्वये द्वैधा एतात्मानः सर्वभूतहिते रता काम क्रोध विमोतानां यतीनां एतचेतसाम् अवितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनां स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यं चक्षुर्चैवान्तरे भो प्राणापानौ समं कृत्वा नासाभ्यन्तरचारिणी यतेन्द्रियमनो बुद्धिर्मुनिर्मोक्षपरायणः विगतेच्छा भय क्रोधो यशदा मुक्त एव सः भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति। आदरणीय सज्जन भक्तबिन भगवान परमात्मा श्री कृष्णचन्द्रले कर्म सन्यासको योगहरू बताउनुभयो। कर्म सन्यास भगवान कृष्णले अर्जुनलाई काम क्रोध लोभ मोह मत्सर अभिमान घमण्ड म भन्ने जे थियो अर्जुनसँग त्यो सम्पूर्णलाई हटाउनको निमित्त हटाएर शुद्ध पार्दै लानुभएको छ। त्यो काम क्रोध लोभ मोह म मेरो आदिको विकारले नै अर्जुनले महाभारतको युद्धमा सबै आफ्ना इष्टमित्र देखेर बाण हान्न छोड्नु भएको थियो। भगवानले अर्जुनका ती माया मेरो भन्ने कुरा हटाउनको निमित्त अनेक प्रकारका तत्त्व ज्ञान दिनुभएको छ। यही तत्त्व ज्ञान तपाईँ हामीले पनि म र मेरोलाई त्याग्नुपर्छ, आशा पनि त्याग्नुपर्छ, सङ्ग्रह पनि त्याग्नुपर्छ र ज्ञानको उदय गराउनुपर्छ। जति बेला बाँचिन्छ व्यवसाय काम कर्म गर्दै जानुपर्छ सत्यबाट र सत्कर्म गर्दै गएर अनि शुद्ध मनले भगवानको भक्ति गर्दै समय बितायो भने अन्त्यमा भगवानको धाममा जान पाइन्छ र सबै भगवानकै यो लीला हो, उहाँले चलाउनु भएको छ। र कसैले पनि हे अर्जुन मैले गरेको हो, मैले मार्न लागि मेरा इष्टमित्रलाई भन्ने तपाईँले गर्नु पर्दैन, यो गर्ने गराउने अर्कै हो, मेरै शक्ति हो, तिमीले चिनेका छैनौ मलाई र तिमी मलाई पनि चिन र तिमीले गर्नमा यो युद्ध गर्नमा पनि तिमी तत्पर हौ भनेर धेरै यो ज्ञानहरू योगहरू शास्त्रहरू तत्त्वहरू बुझाउँदै हुनुहुन्छ। र यो 5औं अध्यायमा पनि यही नै बताउनु हो। र भगवान कृष्णको यो
वाणीलाई तपाईँ हामीले सदा सर्वदा नित्य निरन्तर पालना गर्नुपर्छ। र अब एक अध्याय फेरि यहाँहरूले आजको प्रस्तुतिमा सुन्नुहुनेछ र फेरि अर्को पटक गरी सबै भगवत गीता सुन्न पाउनुहुनेछ। म पण्डित देवनारायण अर्यालले यहाँहरूलाई प्रस्तुत बेला बेलामा गर्नेछु। भगवानले अर्जुनलाई फेरि भन्न लाग्नुभयो, अनाश्रित कर्म फलम कार्य कर्म करोति ससन्यासी च योगी च न निरग्निकम चाक्रिय न निरग्निर्न चाक्रिय यम सन्यासमितिं प्राहुर योगम तम विद्वि पाण्डव न ह्य सन्न्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन आरुरुक्षोर्मुने योगम कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव समकारणमुच्यते यदा हि इन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुसज्जते सर्वसंकल्प सन्न्यासी योगारूढ तदोच्यते उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयत् आत्मैव ह्यात्मनो बन्धु आत्मैव रिपुरात्मनः बन्धुरात्मानमात्मनस्तस्य येनात्मैवात्मनादित अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात् मैव शत्रुवत् जितात्मन प्रशान्तस्य परमात्मा समाहित शीतोष्ण सुख दुखेषु तथा मानापमानयो ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रिय युत इच्युत्यते योगी समालोष्टास्म काञ्चन स्वेन मित्रायुर्दासीन मध्यस्थ द्वेष्य बन्धुषु साधुषोऽपि च पापेषु समबुद्धि विशीर्ष्यते योगी युञ्जित सततम आत्मानं रहसि स्थित एकाकी यतचित्तात्मा निराशीर परिग्रह सुतौद्देश्ये प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नाते नीचं चैलाजीन कुशोत्तरं तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रिय उपविश्यासने योगमात्मविशुद्धये समकार शिरोग्रीवं धारयन्नवचलं स्थिरः सम्प्रोक्ष्य नासिकाग्रस्वं दिशश्चानवलोकयन् प्रशान्तात्मा विगतभिर्ब्रह्मचारी व्रते स्थित मन संयम्यमच्चित्तो युत आसीत् मत्परः युजुजन्येवं सदात्मानं योगी नियतमानसः शान्तिं निर्वाण परमां मत् संस्थामधिगच्छति नात्यस्न तस्तु योगोऽस्ति न चैकान्त मनस्नत न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन तस्य युतचेष्टस्य कर्मसु युतस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः यदा विनियतं चित्तमात्मनेवावतिष्ठते निःस्पृहः सर्वकामेभ्यो युतो इत्युच्यते तदा यथा दीपो निवातस्थो न्यङ्गते सोममा स्मृता योगिनो यतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः यत्रो परमते चित्तं निरुद्धं योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति सुखमात्यन्तिकं यत्तद् बुद्धिग्राह्यमतेन्द्रियं व्यति यत्र न चैवायं स्थितः चलति तत्त्वतः यं लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं तत् यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते तं विद्या दुःख संयोग वियोगं योग संगीतं स निश्चयेन योगभ्यो योगो निर्विष्णुचेतसः संकलौरवान् कामस्त्यक्त्वा सर्वान् शेषत मन सर्वेन्द्रिय ग्रामं विनियम्य समं तत शनैः शनैर्वा परमेत् बुद्ध्या धृति श्रीगृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किञ्चिदपि चिन्तयत् यतो यतोः निश्चरति मनः चञ्चलमस्थिरं ततस्ततो न्यायमेतद् आत्मन्येव वशं प्रशान्तमनसं येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैते शान्तरजसं ब्रह्मभूतमकल्मषं युञ्जन्येव सदात्मानं योगी विगतकल्मष सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमश्नुते सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि इच्छते यो योतात्मा सर्वत्र समदर्शनम् यो मां पश्यति सर्वत्र सर्वच मयि पश्यति तस्यां न प्रपणस्यामि स च मे न प्रणश्यति सर्वभूतस्थितं यो मां भजत्येकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति अर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः अर्जुन उवाच योऽयं योगस्त्वया प्रोक्तः साम्येन मधुसूदन
यतस्याहं न पश्यामि चञ्चलत्वास्थितिं थिरां चञ्चलं हि मन कृष्ण प्रमाथि बलवदृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करं। श्रीभगवानुवाच असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते। असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मति वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुमुपायतः। अर्जुन उवाच अयतिष्यन् श्रद्धयोपेतो योगाचलितमानसः अप्राप्य योगसंसिद्धिं कामगतिं कृष्ण गच्छति। अचिन्नो भयविभ्रष्ट छिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मण पथि। यतन्मे संशयं कृत्वा छेत्तुमर्हस्य शेषत त्वदन्य संशयस्यास्य छेता न ह्युपपह्यते पद्यते। श्री भगवानुवाच पार्थं ये नैवेहसानामुत्र विनाशस्तस्य विद्यते नै कल्याणकृत कश्चिद् ददुर्गति तगच्छतिः। प्राप्य पुण्यकृतां लोकानुसेत्वा शाश्वते समा शुचिनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टोऽभिजायते अथवा योगिनामेव कुले भवति धीमतां यतद्विदुर्लभतरं लोके जन्म यदीदृशं तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदैहिकं यतते च तयो भूय संसिद्धौ कुरु नन्दनः। पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्माति वर्तते। प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिष अनेक जन्म संसिद्धस्ततो याति परां गतिं। तपस्विभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिक कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद् योगी भवार्जुन। योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मनः श्रद्धावान् भजते यो मां समेयुत तमो मत। तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे आत्मसंयम योगो नाम षष्ठोऽध्यायः। आदरणीय सज्जन भक्तवृंद, भगवान परमात्मा परम प्रभु नारायण हरि श्री कृष्ण परमात्मा यो द्वापरको अन्त्यमा पूर्ण कलाले अवतार भएर सम्पूर्ण मानवहरूलाई धर्म स्थापना गर्न, दुष्टहरूलाई नाश गर्न धरतीमा प्रकाट्य हुनुभयो, जन्म लिनुभयो र भगवत गीताको रूपमा सम्पूर्ण ब्रह्मज्ञान सहित अनेक प्रकारका योगहरूको तत्त्वहरूको सार अर्जुनलाई सुनाउनुभयो। तर त्यो सुनाएर त्यही नै गीता नै हामीहरूको लागि यो घोर कलियुगमा पढुन्, जानुन् र गीता ज्ञानद्वारै संसारबाट मुक्त भएर जाउन्। आफू मात्र होइन, पितृहरूको नि उद्धार हुनेछ। सम्पूर्ण देवी देवता कुलदेवता आदि गरेका देवी देवताहरू पनि खुसी हुनेछन् जसले गीता पढ्दछ र सन्ततिहरूलाई पनि कल्याण हुने र बाँचुन्जेल धर्म अर्थ काम तीन कुरा पुरा हुने र देहबाट प्राण छुटेपछि चाहिँ मुक्ति पदवी गरेर चारै पुरुषार्थ प्राप्त हुने ब्रह्मज्ञान तत्त्वज्ञान अमृत रूपी गीता भगवान कृष्णले अमृत समानको गीतालाई यहाँ स्थापना गरिदिनु भएको छ। र आज हामीले यो गीतालाई सुन्नाले मात्रै पनि पापहरू पखालिन्छ भनेको छ। र यो गीता पाठ गरिरह्यो, भगवान कृष्णलाई हृदयमा धारणा गरिरह्यो भने पनि मुक्ति प्राप्त हुन्छ। त्यस्तो प्रकारको यो भगवान कृष्णले गीता नै आफ्नो स्वरूप हो, भागवत नै आफ्नो स्वरूप हो भनेर छोडेर जानुभएको। आज त्यही गीता हामीले सुन्यौँ भने बुझ्न नसके पनि ध्यानपूर्वक सुनेर भगवान कृष्णलाई सम्झ्यौँ भने कि हामीलाई गीताको फल मिल्छ। र त्यो गीताको फल भने के त? रिस राग हराउँछ, भगवानमा भक्ति लाग्छ, देवी देवताहरू पितृहरू खुसी हुन्छन्, नवग्रहले पीडा गर्दैनन्, हामीले गरेका कर्महरूको फल प्राप्त हुन्छ, आम्दानी स्रोतहरू बढेर जान्छ र हामीलाई सुख सम्पन्न हुन्छ जसले यो भगवत गीतालाई विश्वास गरेर श्रवण गर्दछन् भने सर्वोपरि यो गीता नै छ। यो गीताभन्दा अर्को यो संसारमा केही पनि छैन। शास्त्रहरू वेदबाट सारबाट व्यासले लेख्नुभएका धेरै पुराणहरू छन्, सबै महत्त्वपूर्ण छन्। त्यसमध्येमा पहिलो एक नम्बर गीता छ र यो गीता सम्पूर्ण
नेपाली दाजुभाइ दिदीबहिनी आमा बुबा जो हुनुहुन्छ स्वदेशमा वा विदेशमा रहनुभएका सबैले यो गीताको पाठ पारायणलाई बिहान बिहान सुनिदिनु भयो भने बाँचुन्जेलको सुख सम्पन्न मात्र होइन, मरेपछि परमात्माको धाममा गएर बस्न पाइन्छ। यो संसारमा दुःख भोग गर्न आउनु पर्दैन। यस्तो प्रकारको यो भागवत गीता जुन छ, भागवत गीतालाई यहाँहरूले भगवानको वाणीलाई विश्वास गरेर श्रवण गर्नुहोला भन्दै म पण्डित देवनारायण अर्याल आज यो 6 अध्यायसम्मको गीता पाठ आएको छु र फेरि बाँकी अंश पनि फेरि सुनाउने छु। र जय होस् युट्युबबाट यहाँहरूले प्रत्येक दिन टिभीबाट युट्युबबाट जुन सुन्नुहुन्छ मोबाइलबाट जय होस् युट्युबलाई खोलेर हेर्नुहोला। यो र तान्त्रिक गुरु हरि बोहराज्यूले वैदिक विधिबाट वैदिक विधानद्वारा नै तान्त्रिक विद्यालाई उद्धार गर्नुभएको छ र यो जय होस् युट्युब पनि उहाँकै अफिसमा राखिएको छ। दैनिक जय होस् युट्युबबाट तान्त्रिकबाट गरिने कर्मविधिद्वारा सबलाई कल्याण हुने कुरा र वैदिक विधिबाट कल्याण हुने कुरा हामी दुवै हरि बोहराज्यू र म पण्डित देवनारायण अर्यालबाट यो प्रचार प्रसार भइरहेको छ। यहाँहरूले सुनेर यो अध्यात्म ज्ञान भने यही हो, ब्रह्म ज्ञान, तत्त्व ज्ञान। जसले यो भागवत तत्त्व ज्ञान गीताको जसले बुझ्दछ भने, सुन्दछ भने, केही कुरा नबुझे पनि मनन गरेर सुनेर विश्वास गर्छ भने त्यसलाई अनेक प्रकारका दुःखहरू पनि हट्नेछ र अन्त्यमा भगवानको धाममा जाने भर्याङ बाटो यही भगवत गीता हुनेछ भन्दै मैले आजको यो प्रस्तुतिलाई यहीँ विश्राम गरेँ। हरिओम तत्सत। आजै सब्स्क्राइब गर्नुहोस् जय होस् टिभीलाई। उपचारका लागि भेट्नुहोस् ज्योतिष तथा तान्त्रिक गुरु हरि बोहराज्यूलाई। सम्पर्क नम्बर 98 44 21 24 35। ठेगाना सुकेधारा सृजना चोक काठमाडौँ।